अब मैं सबसे पहले आपको धन्यवाद करना चाहता हूं। भैया, आपके नारे सुन लिए हैं, सुन लिए हैं। अब रिलैक्स कीजिए थोड़ा। सर, रैली के बीच में जब नारे लग रहे थे आपके, तो राहुल गांधी जी ने बीच में फिर एक बार कहा भी था, "हाँ भाई, आपके नारे सुन लिए।" तो इसका मतलब राहुल गांधी जी के दिल में कहीं ना कहीं लाल सिंह अभी भी हैं। बिल्कुल। एक बात याद रख लेना, राहुल से कभी चोरी मिलना, हम उसके दिल नहीं, दिल के बहुत अंदर तक है। कश्मीरी जो लोग हैं, सियासतदान, ये जम्मू को कभी भी उठने नहीं देंगे। मेरी बात ध्यान से सुनो। सर, आपको लेकिन I never care. मैं ही, इसलिए मेरे से डरते हैं, डरते हैं, शिवर हैं। आपको पता है, राहुल गांधी पे कश्मीरी नेताओं का दबाव था, इसलिए आपके साथ नहीं, नुकसान हो सकता है जम्मू। मैं यहाँ नुकसान, ये इतनी दुनिया चल रही है, नुकसान की है क्या? कितने लोग हमारे साथ, हजारों लोग यहाँ आए हमारे साथ, ये नुकसान देने आए हैं क्या? नुकसान तो वो देगा, वो बेचारे की यात्रा चल रही है और आप उसको डैमेज कर रहे हो फजूल की बयानबाजी में। आप सारे जानते हैं कि कोई एक इंस्टांस, कोई एक चांस, कोई एक स्पीच, मैंने घंटा घंटा स्पीच की है और एक स्पीच में बता दें, जब मैंने कहा कि किसी रेपिस्ट को ना पकड़ो, ना रेपिस्ट को सजा ना दो। एक बताएं मुझे, अगर सीबीआई मांगी तो सीबीआई रेपिस्ट को छोड़ेगी या पकड़ेगी या छोड़ देगी? और ये बात लगते क्या बात थोड़ी होनी चाहिए, हम तो फैक्ट्स की बात करते हैं। और अगले 9 दिन तक आपका क्या रुख रहेगा, क्योंकि 9 दिन तक ये यात्रा चलती रहेगी? ये चलती रहेगी, हम भी अपनी यात्राएं यहाँ छोटी मोटी करते रहेंगे, वो इसके लिए कि जो हमारे लोगों की जमीनें छीनी जा रही, उसके लिए। स्टेट और 371 मिल जाए वापस तो आप कांग्रेस में चले जाएंगे, अगर कांग्रेस दे दे? कांग्रेस में नहीं जाएंगे, कांग्रेस का समर्थन करेंगे। बात करें इस बात के लिए, बात तो करें। कोई बात करता है यहाँ? ये सब लोग कश्मीर के सो कॉल्ड पॉलिटिशियन से डरते हैं। I am sorry. Bhajpa से डरते हैं? कांग्रेस से आप कह रहे ना जी। कि भाजपा से डरते, कांग्रेस से डरते नहीं, कश्मीर के सो कॉल्ड पॉलिटिशियन से डरते हैं, उनके बयानों से डरते हैं। मतलब डर लगता है कि कल को वो कुछ कर ना दे। चौधरी लाल सिंह नहीं डरते। हम क्यों डरेंगे यार? हम क्यों डरेंगे? हमारे साथ हमारे साथ लोग हैं। ये देखो, बड़े बड़े लोग, क्या इनके पल्ले? खाली थी स्टेज अब हमारे। बिल्कुल। फिर भर दी इनकी स्टेज। 90% लोग, 90% लोग वहां पर चौधरी लाल सिंह जिंदाबाद के नारे लगा रहे हैं। चलिए, तो उम्मीद करते हैं कि देखिए, अब आप, हेलो, अब आप ये देखें कि उधर लोग इधर चले गए, जो इधर आ रहे हैं वो किसके साथ है? चौधरी लाल सिंह के साथ। जम्मू कश्मीर तो इधर है ना? तो देखिए, वहां जाने वाले चले गए, यहाँ आने वाले चौधरी लाल सिंह के साथ हैं। सारे लोकें साढ़े कोला अप्रोच कीता कि यात्रा कन्नै तुसें साढ़ा साथ देओ। असें सारे अपने लोकें च गल्ल कीती, थुआढ़े कन्नै, सारें कन्नै, जेह्ड़े उसलै आए दे हे, और थुआढ़ी सारें दी रजामंदी कन्नै अस यात्रा च समर्थन च चला ने। अस चाह्न्ने कि साढ़ी जेह्ड़ी साढ़ी पार्टी ऐ, डोगरें दी पार्टी ऐ, एह् पार्टी कम से कम लोकतंत्र बहाल रक्खे। यात्रा भारत जोड़ो ऐ, एह् तोड़ो निं ऐ। अज्ज मैडिकल कालेज दे अंदर लोक रोआ दे न, रोंदे रड़ांदे न और चेता करदे चौधरी लाल सिंह हुंदा, "काश मेरा बच्चा निं मरदा, काश चौधरी लाल सिंह हुंदा, काश चौधरी लाल सिंह हुंदा, मेरी मां निं मरदी, मेरा भ्राऽ निं मरदा, मेरा फलाना निं मरदा, मेरा रिश्तेदार निं मरदा।" अज्ज चौधरी लाल सिंह नेईं ऐ और मिगी हैल्थ दे अंदर, डिपार्टमेंट दे अंदर, उस हॉस्पिटल दे अंदर मेरी पुच्छ पड़ताल निं होआ दी। लोकें दा रोह् हा। मैं चौधरी लाल सिंह जदूं मिनिस्टर रेहा, मैं सारें गी गलाया, दिक्खो हुन फरूक अब्दुल्ला साहब ने बयान दित्ता, ओह्दे मुड़े ने पैह्लें आखेआ निं कि मेरे आस्तै ओह् यात्रा च निं आने चाहिदे, एह् तुसी जेह्ड़े हैं। हुन मैं गलाया, मैं आखेआ, "फरूक अब्दुल्ला साहब, मिगी सदन घर मीटिंग च सारियें पार्टियें गी, इक पासै बैठे महबूबा मुफ्ती ते दूए पासै बैठे मेरे फरूक अब्दुल्ला साहब, ते मिगी उसलै तूं ऑब्जैक्शन करना हा जिसलै अपने घर सद्देआ। अज्ज मैं भारत जोड़ो यात्रा दी सैह्योग करा ना, ते तुगी तकलीफ केह् ऐ, मैं पुच्छना चाह्न्ना।" ते अज्ज हुन फरूक साहब ने बयान दित्ता ऐ कि ओह् उमर अब्दुल्ला ऐ ते मैं फरूक अब्दुल्ला ऐ। मैं चौधरी लाल सिंह गी गलाना, ओह् यात्रा च शामिल होऐ। इस करियै मैं गलाना चाह्न्ना सारें गी, मैं सारें गी आखना चाह्न्ना, एह् गल्ल हमेशा याद रक्खेओ, सच्चाई निं छोड़नी। जिंदगी सारें दी छुड़की जानी ऐ, लेकिन सच्चाई ने फिर इत्थै रौह्ना ऐ। जे तुस लोग सच्चाई पर कायम ओ, अगर सच्चाई पर चलदे ओ, मैं लिखियै दिन्ना, ओह्दी हमेशा जित्त होंदी ऐ। सख्ती बड़ी होंदी, तकलीफ बड़ी होंदी, उसी परेशानी बड़ी होंदी ऐ, जेह्ड़ी मैं भुगता ना। मेरे बच्चें गी, मेरे घरै आह्लें गी, मेरे टब्बर गी किन्नियां इंक्वायरियां ते किन्नियां सख्तियां साढ़े पर कीतियां। अज्ज बी तरीक ऐ, तुसें पता होना चाहिदा साढ़ी, अज्ज बी तरीक ऐ मैडम दी, अज्ज बी तरीक ऐ सीबीआई दी उत्थै, अज्ज बी तरीक पाई दी साढ़ी। मैं पुच्छना चाह्न्ना, असें लोकें इक बंदा आखी देऐ, ओह् इक बंदा आखी देऐ, कोई इक आखी देऐ, ओनली वन। मेरी लड़ाई थुआड़े आस्तै ऐ और थुआड़ा साथ मेरे आस्तै रौह्ना चाहिदा। मैं सिद्धी गल्ल आखना चाह्न्ना। मेरी पार्टी बनाने दा मकसद एह् निं कि चौधरी लाल सिंह गी कुछ चाहिदा। ऐ जी, जा दे उत्थै लोकें अपने अपने बयान भी, लाल सिंह मजबूत, लाल सिंह मजबूत ऐ, पूरा मजबूत ऐ। लाल सिंह कुतै जाएगा, सैह्योग आस्तै जाएगा, ना कि लाल सिंह सैह्योग लैने आस्तै जाएगा। इक हन्नी कड़ा कम्म। I don't want this. मिगी सैह्योग निं चाहिदा, सैह्योग थुआड़ा चाहिदा, होर निं कुसै चाहिदा। बड्डे होआ यार, बड्डा कोई बी बड्डा होआ, अपने अपने घर हो, लेकिन मेरे आस्तै बड्डे तुसी हो। This is very clear. झंडे उच्चे उच्चे चुक्कने, दस्सना भी डोगरा स्वाभिमान संगठन इत्थै ऐ, डोगरा स्वाभिमान संगठन पार्टी ऐ, डोगरे हैन, चाहे हिंदू न जां मुस्लिम न, सिख न, हैन और किट्ठे न। एह् दिक्खो किट्ठे न। जाओ सारें दे जलसे दिक्खो, कुसै दी इक बरादरी आंदी, कुसै दूई आंदी। चौधरी लाल सिंह दे जलसे च हर बरादरी शामिल होंदी ऐ। जय डुग्गर! जय डोगरा! जय डुग्गर! जय डोगरा! इस करियै मैं गलाना चाह्न्ना सारें गी, मेरी रिक्वेस्ट ऐ। चौधरी लाल सिंह! जिंदाबाद! हुन मैं